हम डॉक्टर अवनीश कुमार यादव आज ये फागुन के महीना में अरे वाह एक होली पेश करत बानी, जौने होली का रिकॉर्डिंग माँ शारदा स्टूडियो पिढ़वल मोड़ घोसी मऊ की पावन सरजमी से होत बा। वाह वाह आज ये स्टूडियो में बिरहा के बहुत ही महान कलाकार अरे वाह के है ये भैया। आदरणीय कन्हैया लाल यादव जी वाह वाह और हमारे कवि दिनेश शर्मा जी की उपस्थिति में वाह और के है भैया। ये रिकॉर्डिंग होत बा, जवन सत्येंद्र भाई की देख रेख में होत बा। और हम उम्मीद करत बानी कि ये होली आप सब श्रोता बंधु के बहुत पसंद आई। वाह वाह कैसे मास्टर साहब? होली समर के खेलिए पतर की नेतवन का मन बहुराइल बा। नेतवन के मन बहुराइल बा। नेतवन के मन बहुराइल बा। होली समर के खेलिए पत्थर की नेतवन के मन बहुराइल बा। कुर्सी की खातिर भइल बाटे पागल। देशवा के बेची है यही पर लागल। सत्ता का भूखा समाइल बा। सत्ता का भूत समाइल बा। होली समर के खेलिए पत्थर की नेतवन का मन बहुराइल बा। चाचा नीतीश देख गईले पलट हो। जेके गरियवले गईले वो से सट हो। अरे सट गईले सट गईले। लाज शरम कोने टंगाइल बा। लाज शरम कोने टंगाइल बा। होली समर के खेलिए पत्थर की नेतवन के मन बहुराइल बा।
चाचा पियर का कौन भरोसा। भरोसा हो कौन भरोसा, भरोसा हो कौन भरोसा। कब के कहवा ई दे दी है धोखा। झंडा डंडा ये लेके भुलाइल बा। डंडा ये लेके भुलाइल बा, डंडा ये लेके भुलाइल बा। झंडा डंडा ये लेके भुलाइल बा। होली समर के खेलिए पतर की नेतवन के मन बहुराइल बा। राजा मदारी बा मंत्री खिलाड़ी। धक्का से चलत बा देशवा के गाड़ी। यौनिस दिन से देखा घबराइल बा। यौनिस दिन से देखा घबराइल बा। होली समर के खेलिए पतर की नेतवन के मन बहुराइल बा।